बेबे। हाँ। मैं नू कहूँ थी, वो पवन ताऊ है ना? हाँ। वो नू कह था, दो छोरी हैं अपने रिश्तेदारी में, और दोनों बालकां का कर ले बेटी रिश्ता। देख ले बेबे, तेरा किस तरह सचा है, तेरा जी मार रह्या सै के ब्याह करण की बाहर का? मैं नू कहूँ एक का कर ल्यां। ना, करांगे तो दोनुआं का करांगे, एक का कोन करां। बोळी खर्चा में खर्चा लिकड़ जाएगा, और छोटला कोई बालक कोन रह रह्या, ब्याहण जोगा तो हो रह्या है। हाँ, या तो ठीक है। हाँ। फिर अगला भी नुए दाब देवे है, नू कहे बेबे, एक खर्चा में दोनों ब्याही जांगी और छोटी ने भी गैली गेड़ियां में दे दूंगा, पढ़े है वा। बस तो ठीक सै, उनकी देखोड़ी है के छोरी? हाँ, खूब सोहनी छोरी है, मेरे तो दिखाया था फोटो। अच्छा, अच्छा। मेरे पसंद आ गई। फिर एक बार आर्यन तै अर प्रिया तै भी कर लियो बात। हाँ, परसों आप तो गए कोन थे, गीता में कोन गई थी मैं? हाँ, हाँ। जब जिक्रा करे था। ठीक सै। तो और बता तू, उसकी गीता में कौन कौन आ रहा था उनका? सारी आ रही थी, दोनों तो नणद आ रही थी वे उनकी, और छोरी बुला राखी थी, कुणबा कबीला सारा बढ़ रहा। सारे आ रहे थे के? चलो, बढ़िया हो गया, सुख शांति तो हो गया ना? हाँ। पर उनका ही आप ही नू बता दे तू, चालणा सै कि वो अपना आओगे पहले? वे आओगे बेबे पहले तो। ठीक है बेबे, हिसाब तो उन्ने का पड़ा है, छोरे देखण आया करे पहले, पाछा भी देख आवांगे। ठीक सै तो फिर। हाँ बेबे, तू जुकर कहेगी नू कर लेंगे, और तेरी मर्जी। ए जुकर के कहण लगा है, बालक तो ब्याहणे सै, ब्याहण जोगे हो रहे सै। न्यू थोड़ी हाँ, तो न्यू कहूँ सूं, तू कहेगी तो उरे बुला लेंगे उन्हें पहला। तू न्यू कहेगी पहला छोरी देख के आवां, तो वो काम कर लेंगे। आर्यन ने बूझ ले, अर बहू ने बूझ ले। हाँ, दोनों तै बात कर लूंगी मैं। हाँ। के कहे, देखां, इनकी सलाह जरूरी। मन्ने तो ज्यादा कोन कहा, मन्ने कह देगी, माँ तो कोन बताई, पहला म्हारे तै बताण आई। ठीक करया, चाहे तो उसते बता देंदी, चाहे मेरे ते बता देंदी, बात तो एक ही सै। अरे बेबे, गुट्ठी गाठी मेरे पे पड़ी सै, बनवा राखी है। कोई ना, फिर टूम तो बनवा लेंगे, तीनों बराबर करांगे, न्यू थोड़ी ना बड़ली घाल राखी, उतनी उनका छोटलिया घाल देंगे, इस बात में कोई फर्क कोनी। मैं चाय बना ल्याऊं, बैठे रहो तम आड़े। ले, मैं बना ल्याऊंगी, तू बनांदी अच्छी लागेगी। क्यों, के बात होगी? बहू सुत्ती होगी ना, ठाइए। सोण दे उसने, मैं बना ल्याऊंगी, अपनी दोनों आई बना के ल्याऊंगी। ये अलमारी टटोले काम ना चाले, गोज टटोले काम चालेगा। 2 दिन तो 4-5 हजार रुपया की कह रही हूँ, थारे हाथ रुपये छुट्या कोन्या। फिर नाटी किसने तेरे ते? तो लाओ द्यो, ये वाला ललिता बाजार जा रही, उस गैला चली जाऊँ, फिर मेरे पे जाया ना। बाजार में तो तू पाछा जी, मैं जाऊँ काका धोरे फिलहाल। क्यों? वो सोमी का रमन का कोई रिश्ता आवा है, तो उड़े देखण जावांगे। तो फिर मैं क्या करूँगी घर ने? जब काल की बात बन जा तो तू मेरे गैल चाल पड़िए ना। अरे, मतलब मैं देखण जाऊंगी उड़े छोरी, क्या करूंगी मैं? सब जहाँ गैल्या, किमे दिक्कत है तेरे? दिक्कत तो किमे कोनी, पर ताम काका धोरे तै आओगे इतना मैं भी जाके आ जाऊंगी। ये शॉपिंग तू पाछे भी कर ली, तड़के कर ली, परसों कर ली, तेरे तो नाटी है किसे, नू बता दे। वो तो वाई बात है, रिश्ता पक्का करया होगे तो सीधी ब्याह की शॉपिंग करूंगी। हाँ तो ब्याह की कर लिए तू। पर बाकी मैं नू कहूँ थी, अमन का तो इसा तावला गलत कर रहे हो, क्यों बिना मतलब? ठीक सही लागे सारे हो जाएगा, उसका भी बेचारा ना फिर वो लटके हांडेगा बीच में। कोई ना, तो थम कर आओ एक बार काका तै बात, के कहे के ना, उस हिसाब से देख लेंगे। जा चालना हो तो आज चल पड़ांगे। आया था फोन, 2 घंटे हुए तो फोन करदा करदा ने। ठीक है, तो फिर क्यों डील करो? और वाई बात सै, आजकल कड़े छोरी धरी है, रिश्ते होने इतने मुश्किल हो जाए। कही तो मन्ने भी थी अमन की, फिर बोला बेटा, इब हो जाएगा ना तो फिर हो ही जाएगा, रोज रोज दुखी कोनी होएगा। बात यह है ना, अपने घर की सबसे बड़ी ताकत है एकता। सारे सीर में रवां, कट्ठे रवां, सब ने नू बेरा है भाई, इनका लाख आओगे तो भी सारा के है, और 20 रुपये आओगे तो भी सारे के है। तो वाई तो बात सै ने। कोई ना, तो फिर जाओ तम, फोन करके बता दियो मेरे तै, अगर चालना हो तो, क्यों मैं तैयार होंगी, मेरा टाइम लगेगा। तो ये बाटी तो भरी है ना, कदे मैं फोन करूँ तो पाछे तो लिकड़ी पावे। वा बात कोनी, पर फिर भी टाइम तो लगेगा, थमने बेरा है। हाँ, टाइम तो लगेगा। ठीक। जी, मेरा तो है बड्डा छोरा यो, अर या है मेरी बहू, अर या है मेरी देवराणी। पर म्हारे घर में जो मैं फाइनल कर दूंगी ना, वो ही हो सै। हम एक दूसरे ने जमा सलाह करके काम करां हां। और आप बताओ अपनी। देखो जी, मेरे भाई ने मेरा सारा पेटा भर राख्या है, म्हारी ओड़ तै भी बात पक्की सै। पेटा भरण की बात या है मौसी, ना तो हमने काम धाम तै मतलब, ना धन दौलत तै मतलब, पर हमने बालक इसे चाहिए जो काल ने म्हारे घरे आके कोई पाड़े तिवाड़े ना करे। पूरे गांव में मिसाल है म्हारे घर की एकता की। हाँ जी, ठीक है हमारी बहू। 50 साल तो मन्ने आई ने होगे, आज तक भाणां की तरियां रवां हां, कद्दे म्हारी तू मैं कोनी होई। और पूरा गाम शाबाशी दे हमने। चिंता ना करो जी, कोई भी शिकायत का मौका ना मिले थमने। मौसी, वाई बात है, ये तो दो थी, अर इब हम तीन हो जावांगे, तो हम भी नुए चाहवां हां, अक जिस तरह हमारी सासू होर ने सुख शांति तै घर चलाया है ना, नुए हम चलावां। हाँ जी, आपके देवर जेठ? मेरे देवर जेठ जी सारे बाहर रहे हैं, आप अपने घर बना रखे हैं, न्यारे न्यारे दूर दूर शहरां में रहे हैं। अर इनका पापा जी? इसका पापा बाहर गाड़ी चलावे सै, तो घर के सारे फैसले मैं ही ल्यूं सूं। मन्ने जो फाइनल कर दिया, वो ही फाइनल सै। ना, वो तो लो अच्छी बात है, पर फेर भी तो बेटियां का रिश्ता तो मानो माँ, या तो छोटी बात कोन्या, बाबू ने तो होणा ही चाहिए। कोई बात ना, ब्याह ती आ जाएगा वो। अच्छा भाई, एक बात और पूछूं थी, छोटली कौन सी, बड़ली कौन सी सै? छोटी या है अर बड्डी वा है। चलो, कोई ना। मैं बतला लूँ माँ एक बार इनती? हाँ, बतला ले बेटी। क्यों नहीं? चलो भीतर, आ जाओ। उतर ले री बे। घर की रुखाली खातर छोड़ के गए थे थमने। मन्ने लगा आगे किते जाणा पड़ेगा ना तो कोई माणस थारी रुखाली खातर भाभी, काम गए थे कि तू भी आंदे सिर पे चढ़ी। सारे घर के छो मारे हैं, फिर गेट का उल्टा ताला भी ना ला के गए। कही थी रे तेरे? आई तू नू कह दे, मन्ने तेरे तै कही थी। अच्छा छोड़ो सारी बात, मन्ने जरूरी बात करनी है एक। देख, जो रिश्ता देख के आए ना, माँ और थोड़ा हाँ भर आई, पर मेरा ना जच रहा वो रिश्ता जम्मा भी। क्यों भाभी? अरे घर परिवार उनका इसा है, मन्ने कोनी ढंग का सिस्टम लाग्या। अर छोरी भी जी भी कोनी उनमें, उनका गात देख ले तो सिंगल हड्डी। अर थम इसे ठाडे मलंग, पूरे 6 फुट फिजिकल फिट, कोई कमी है थार में? ना, कोई कमी कोनी। कोई जरूरत कोनी, मना कर दियो। ठीक सै, नाट जावांगे हम, क्यों भाई? नाट जावांगे। कोई डर की बात कोनी, बेशक कह दियो भाभी नाटगी। माँ पूछेगी तो? हाँ तो कह दियो भाभी नाटगी। अर वा ए बात सै, माँ और तो पुराणे जमाने की है, माँ और तो नू कह दी, अक इन्ने काम आवै है, डांगरां का भी आवै, खेतां का भी आवै, उड़े राजी होगी माँ तो। अर वा ए बात सै, मैं तो आज के जमाने की हूँ, सारी चीज देखूंगी। बिल्कुल, जब भी तो तेरी बात मानांगे हम, भाभी ने सारी बात का बेरा रहे है, किस टाइम के होण लग रहा है। बस, ये मेरी बात या सुन लो तुम, भीतर जो थारे तै कोई बूझे ना, तो साफ मना कर दियो, ठीक है? और कारण बूझे माँ, तो मेरा नाम ले दियो, सीधी बात या है। हाँ, ठीक सै भाई। थारे ऊपर बात आणी है कोन्या। ओहो, मैं नू कह री, थारे ऊपर बात आणी है कोन्या। खत्म। ठीक सै। सोमी, सीधी बात बता दूं मैं तेरे तै, ले तू ए बतला लिए। बात या है, उसका बाबू रह है बाहर, और उनके घर के सारे फैसले उसकी माँ ले है। इब भी तन्ने बेरा, उसका बाबू कोनी आ रहा था छोरी का, वा बेरा के बात बोली? नू बोली, वो तो किमे आणा जाणी रखता ही कोन्या, मैं सारे फैसले लूँ। तो फैसले बणो बण ये ले लेंदी होगी। अक घर में के राशन आओगा, के खाण पीण का आणा है, के ना। अक ये फैसले भी वा लेगी, एक छोरी कड़े ब्याहणी कड़े नहीं। भाभी नू बता, अगर वा इसी सही लुगाई होंदी, तो सारा परिवार कट्ठे ना रहवै, जरूरी न्यारे न्यारे पड़ण फिर। मैं वा ए तो कहूँ, और आपां तो इसे घर की छोरी चाहिए, जो कट्ठी बड्डे कुणबे में रहती हो, परिवार में रहती हो। ठीक सै? तो ठीक सै। मना कर दियो, आगे भलाई चाहो तो। ठीक सै। आ जाओ। रोटी पाणी बणा राखी होगी? हाँ, बणा राखी है, आ जा। माँ, हमने ना करणा यो ब्याह बू। हैं? हैं की? बावळा हो रहा सै? सारी बात करे आए। बावळा के बात होती? अरे के कहण लाग रहा है? ब्याह कोनी करदे हम यो। न्यू क्यूकर कोनी करदे? के कमी सै? क्यां तै नाटो हो तम? मेरी भाभी नाटै है, क्यों रे बोलदा कोनी? भाभी नाटै है, माँ। भाभी नाटै है, भाभी ने थोड़ी ब्याह करणा, भाभी नाटै सै। वा सीधी नू कह, रुक जा, मैं बताऊंगा। वा सीधी नू कहवै है, उस घर में लुगाई की चालै है। फिर चालै है तो थारे घर में तेरी माँ की चालण लाग रही, बोलो, के करोगे? तो आदमी का होणा बहुत जरूरी हो, माँ। आदमी रे यार, उसका कई रू ना आ जाएगा। कई सै, के बेरा टाइम पै आवैगा कि नहीं आवैगा? तमने सारा ही बेरा पट गया के तू और तेरी भाभी तो मेरे होगे। हमारी जवान की भी इज्जत मान सै कि नहीं? मेरे तो सारी बात बता दी भाभी ने, भाभी नू भी कहो थी, सारा परिवार उनका बाहर रहवै है, इसी बात सही होंदी तो सारा परिवार इकट्ठा रहवै, अरे इसा हमारा पाट देवेगी वा। तन्ने 25 साल के कर दिए बालके ने, तेरी तसल्ली कोनी, भाभी की तसल्ली सै। हाँ, ये देख ले। देख ले, यो फर्क सै। तसल्ली आली के बात होती माँ, जो बात सही कह दे उसकी बात माननी पड़्या करे। तमने बहुआं तै मतलब सै खानदान तै? हमने खानदान तै ही मतलब सै, बहुआं तै ही मतलब सै। वाह रे वाह, इब आपे आप भजा के ल्याण लाग रे, उनका खानदान कटता है। वो उनका काम सै, म्हारा काम कोनी, हमारा खराब परिवार कोनी करणा चाहते। उनका खानदान गेल्यां ब्याह कोनी करणा, उनकी छोरियां गेल्यां ब्याह करणा। ठीक सै, अर तिया पाची करण की जरूरत कोनी। अर ये तो बोल पड़े हो स्यामी, अर जब मैं आ रहा स्यामी कोई सा बोल पड़ा ना, सोच लियो या बात। ताई, वे छोरी ने भी ठीक ना बताते। कौन कह? भाभी। कहण दे उसने, उसके कहणे तै कोई खराब कोनी हो। ताई, तू सुणदी कोनी बात ने, उए कूद कूद पड़न लाग रही। मैं इन बात जो समझण की वा कोनी समझदी। छोरी भी खराब बतावे है, परिवार भी इकट्ठा कोनी रहंदा, तड़कन शादी होगी, परिवार में कोई कोनी पावे। अर के करांगे इसी लुगाई ने लेके हम फिर? तो इंक्वायरी कर लेंगे पड़ोस में, फिर तो ठीक सै। इसे कर्म ना हमारे, ना हमने इसी शिक्षा मिल रही। भाई, फजूली बात करण की जरूरत कोनी। रिश्ता होगा तो उड़े होगा। हम जबान दे के आए हाँ, म्हारी भी जबान की कोई कीमत होगी अक कोनी? तेरी भाभी नाटै सै, कारण भी नाटै सै। मेरी भाभी नाटै है, आर्यन तो हम मिले भी कोनी, अर मेरा टक्कर ना मारे मेरी भाभी के, मारे टक्कर जाके, उसने कही है, सीधी बात है। भाई तो बातें कोनी होई, हो रहे हैं पैंटां में तै लिकड़न ने। आज ये रिंगट फालतू नहीं बोला है। घणे काले पीले करा कौन सा है? शकल तो देख इनकी। ना, इन्हें समझा दे, मेरे बर्दाश्त ना है। लाइन लाग गया सै रोज। रहण दे। काले पीले, बता दे भाई। कुतिया ने मुंह चाट राख्या जाणा। किसते बतावे तू भाई? थाम नू करियो, मेरी भाभी तै बात कर लियो। म्हारे सर में दर्द ना करो, बात प्रधानमंत्री को ना री तेरी भाभी, ना तेरी भाभी तै करूँ, ना तेरे तै करूँ। मैं करूँगी आर्यन तै बात। बस। बोल भाई। अरे तेरी मारी पड़ रही। ठीक। चलेगी मारी। ठीक सै ताई, हाँ। कर लिए बात। और फजूली बात ना मैं सुनूं और ना मैं कहूँ। जो बात होगी ताई, बात कही जाओगी, इसमें फजूली वाली के बात होगी? सारी फजूली बात है। मन्ने कोन बेरा वा क्यों नाटे सै अर क्यों नहीं, उससे भी बात करूंगी मैं। ठीक सै, तू कर लिए बात, पूछ लिए। हाँ, कर लियो, जाओ, अपना काम कर लो। आज तै काल हो गया, ये रिंगट इनको हमेशा से वो पूछा। फूक दे माँ गुस्सा नहीं तो। क्या हो गया इब? वो मानकी प्रिया भी। उन क्या तो शिकायत करी तो, के कमी लागी उन बालकां में? तू भी तो गल लगाया था। शिकायत की बात तो माँ या है, एक घर की दो बहू खटा कोन दिया करे। अच्छा। उसका मन में थी। या मन में से थी उसका शंका, कदे म्हारे घर में पाड़ तिवाड़े कर दे। हाँ। मैं भी सोचूं, माँ इसी बात तो कोनी हो, बालक क्यों भड़का दिए इसने? हाँ, तो मन्ने समझा दी वा, और सारी बात मान गई। ठीक सै, तो मैं फोन कर दूंगी आज जी। हाँ, कर दियो ना तो फोन। मेरे तो समझ में नहीं, मेरे जचा ही कोन थी, प्रिया ये काम कर सके है। ये मैं उसका जिसा दिमाग सै उसने कह दी। चल कोई ना फिर, ठीक सै। ठीक सै तो। चल, चलांगे तो फिर, फोन मैं कर दूँ, हैं? माँ, ले इन्हें खिला दे पहले। हाँ बेटी, ले। ले माँ, मन्ने भी दे दे। देख, किसा उतावला हो रहा है। देख, घूम घूम के सात बै तो तन्ने मारनी सै इसके, सात बै तन्ने। ठीक सै। छह बै मारी है, मैं सात। अरे बेटा, जोर तै ना मारिए, उरे ना जाओ। अरे सीधी पकड़ ले इसने। हाँ। आराम आराम तै रह रिंगट है। लगदा तो कोनी माँ उरे इसके। अच्छा। ऊपर मार ले उरे। यो इसा ही है। बस होगी सात बै, बस अम्मी। पिट्टा गायो। जी तो मैं मार दूंगी। माँ, उल्टी क्यों ले ली? उसने खिलवा दे। ओहो, सच्चे। ले भाई। आराम तै मारी भाई रे। ओहो, ये आराम तै मारण की शिक्षा दे है हो। आराम से। पूजा, तू भी मार अपने खींच के। और के? देख के तो छाप दे। दे फिर कढ़ी चावल मंगाना तो मिले नहीं। बस, बस, होगी सात बै। ले, ले। अमन, तू भी खेल ले, भाभी लागे तेरी। ले। जा, जा, ला, ला, इब तेरा नंबर सै। चल, खेलो देवर भाभी। ये तो कोनी मार। ये स्याणा छोरा, पढ़ा लिखा। एक ने एक साली भी तो होगी इसकी, ये क्यों मारेगा? हाँ। तो पिट्या करेगा बूब है। बस, लो, इन और खिला दे माँ, कि मैं गीत तो गाओ कोन्या, अक्की और आई कोन्या। ले। बेबे, दादी बामणी गाया करेगी। अगर वो बामणी तो आई कोनी, पता कौन को आओगा? कोई ना। और के कर लो सुन सामने। चलो भाई। समझदार है, देख ले, जब बहू के भिड़ांदा भी हो तो। ऊपर मार शोल्डर पे। मार दूं। ऊपर मार शोल्डर पे, ऊपर। ना बेटा, हमको आराम तै मार। आए, क्या तुम्हारे इसे जोर जोर के? माँ, क्या था, क्या है तू? ये सारे लाग गए। अच्छा। बस, बस, बस। या तेरी वो जींस पहर रही भाई, तड़क। ले, दे ए दे, माँ, पैर ली। मन्ने तो रहने दे, यो काम का बदला काटेगा, मैं ना खेलूं इसकी गैल। हाँ, भाभी, खेलना पड़ेगा, ये तो सुनो सै। ले, ले, ले। हाँ। के स्याणी आप। देखिए ना। देख ले, मैं तेरे तक कहूँ, टाइम पर रोटी दे दूंगी, आगे तो ये तेरी बहू को रोटी कौन सी है, मैं लिया अपनी बहू। छोरा। तू ऊपर हाथ कर ले भाई, तेरे तो ना, ना, कोई दिक्कत नहीं, मेरा कोई दुख नहीं आता। ओ माँ, मेरे लग गया है तो। अच्छा, आराम से भाभी, आराम से। कमजोर थोड़ी है हमारी लाडली। गिनती भूल जाओगा मारण के चक्कर में। तेल गरम कर ले भाई, इसने शर्म का। होगी सात बै बस। बस। ओए, कमी, ले रे। ये थोड़ा झाड़ा जाना जरूरी है। ना भाई, बड्डी भाभी से तेरी। के करना भाभी? आराम तो रे। ये तो भाभी का लाडला, ये कोई यार, देखी। तू तो मार दे ऊपर है। अरे ये भाई साहब। देख ले माँ। मारूंगी ये मैंने। बेटा उल्टी कोनी करया कर सांटी ने। कितने साल तारी सेवा करदे करदे हो गए कमीणो। हाँ, लियो। होगी सात बै। प्रिया। माँ, मैंने उदय अपने भीतर देव देवता की धोक लगवा लो, बस हो गए सारे काम निपट के। मौसम भी खराब हो रहा है। चलो, ठीक। अरे, आज तो आर्यन गेल भी खेल ले। माँ, फाग थोड़ी सै जो कि आज खेल ले, आज की छूट सै। खेल लेगी? आज की छूट सै। अरे, क्या लगा? इसका ब्योंत कोनी भाई। ए, छोरा थक रहा है बेबे। इसका ब्योंत कोनी पिटण का। ना, ना। सारा अरे देवर एक कब होया करे, ब्याहली वाले दिन खेल्या करे। हाँ, देख कितनी स्याणी है। और माँ, मन्नै बेरा कोन्या। हाँ। Our new कोन के, सारा ब्याह का तो इसके ऊपर था सिर पे। थक्या कोन रहा के यो? कोई ना, जो धोक मरवा ले। चल, भीतर चल। चलो बेटा। चलो। माँ। हाँ बेटा। के करूँ, मन्नै तो ओकास ए ना मिलदा किमे दो घड़ी बतलाण का। मैं न्यू बूझूं थी, हाँ। ये मान तान कर दी के इसने, पूजा ने, उसने तमन्ना ने? ना भाई। तो करवा ल्यो, इब न्यू आंदी जांदी बूझे तो है ही, सासू का के आया है, जिठाणी का के आया है, मैं तो किमे बता ए ना पांदी। तेरे तै दिया कोनी किमे? मेरे तै दिया तो किमे कोन्या, पर मेरे बेड के ऊपर दो तो सूट धरे हैं, एक साड़ी धरी है अर दो चुटकियां की जोड़ी है। दो सूट और एक साड़ी, यो कौन सा वो होया? के बेरा? चुटकी? ना तो वे मेरी, क्यों मैं तो ल्याई ए कोनी इसी। जमा न्यू है एकदम, बस किसे ने देंदी हाण भी शर्म आवे। फिर पूछ ले बेटी। थारे तै बूझूं, कोई सी बुआ और ल्याई थी के भाई, दो चुटकियां की जोड़ी? ना, कोई ना ल्याई इन्हें। पूजा की अर तमन्ना की ल्याई हो कोई सी? ना, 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 ना। कोई कोन ल्याया? वा काकी रामली थारी धर्म की बाण बण रही, वा तो ना ल्याई है बहुआं की, एक बार फोन करके बूझ ल्यो। बेटी, वा ल्याई सै ना, वो हमने दे के गई सै, वो हमने अलमारी में धर दी। अरे ये बहू ल्यावैं तो कोई सोने की चीज ल्यावैं, चुटकियां के ल्याण बैठे थी। ठीक है बेटी। तो माँ, न्यू कुण धर गया ब्याह के घर में? एक बार मैं बूझ ल्यूं के बहू। हाँ, पूछ ले बेटी। पूजा ए, तमन्ना। मन्नै तो उनकी चुनड़ी चानड़ी धरवा दी तार। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मेरे कमरे में बेड पे है ना, एक कोई ना, उरै नै खड़ी हो जाओ, क्या हो गया? वो मेरे कमरे में बेड पे दो सूट धरे हैं, एक साड़ी धरी है और दो चुटकियां की जोड़ी है। तब ये वे हमने ही धरी थी। तो न्यू कुण धरया करे बावली? ना, ना, वे मन्ने ही धरी थी। और वो जो साड़ी है ना, वो तो म्हारे दोनों की तरफ तै आपकी है, और वे सूट म्हारे के हैं एक एक, म्हारे दोनों की तरफ तै। तो पूजा, पहली बात तो या देख, नया नया हो ना काम, और पहली बार का लेणा देणा हो, तो कम तै कम पाँच पाँच तिल तो करया करें। चल, पाँच पाँच ना भी हो तो ब्योंत के हिसाब तै होया करे। दो दो तो दे, और कम तै कम भाई, एक तेरे नाम की, एक तमन्ना के नाम की। तो वे आ तो गए म्हारे दोनों के नाम के एक एक, वे म्हारे, म्हारी माँ ने कही थी अक एक एक तिल देणी है दोनों। तो थारी माँ तो एकली ठोकली है, थम तो दुरानी जिठाणी हो, कट्ठी ब्याही आई हो। तो इब एक बात बता, तेरी माँ ने फर्नीचर दिया, दोनों का दिया होगा ना न्यारा न्यारा। हमने टूम घाली है, दोनों की न्यारी न्यारी घाली होंगी। हमने न्यू तो कही कोन्या अक भाई ले एक जोड़ी काना के घाल दी, ये कदे तू पहर लिए, कदे तमन्ना पहर लेगी। और फिर हम भी दुरानी जिठाणी हैं, दोनों के न्यारे न्यारे आने चाहिए। बहुत बढ़िया बात सिखाई तेरी माँ तो, या एक साड़ी दोनों जणी बांध लेगी के? माँ, इन तै क्यों दोष दे है, जब इन तै कही है न्यू है तो। पूजा, न्यू कर, थारी संदूक में तै एक एक ढंग का और सूट काढ दो, मेरी तो छोड़ो, मेरी तो चाल जाएगी, म्हारे की तो दो दो करो। फिर एक बार माँ तै तो बात करनी पड़ेगी, माँ तै ऊपर होकर देवां। तमन्ना, तेरे तै एक बात बता दूं मैं, आड़ै इब इस घर में थारे घर आले रूल रेगुलेशन कोन चाल रहे, उरै वे चाल रहे जो म्हारी काकी ताई सुथरे लागै हैं। समझे इस बात ने? थारे घर में चाल जाती होंगी भाई ये चीज, इकट्ठी दुरानी जिठाणी मिलके एक चीज पकड़ा दे, म्हारे कोन चाल रही ये चीज। तो कल नै हम म्हारे घर आ जांगे तो के मुंह लेकर जांगे? अरे प्रिया, सही कह है तमन्ना, एक बार माँ तै तो बुझवायो है, एक बार बूझ ल्यां हम फोन करके। एक बात बता, जब माँ और ने किसी की बहू धोरै पाँच पाँच तिल पहर राखी होंगी तो इन्हें पाँच पाँच ही देणी पड़ेंगी, इसमें तेरी माँ के करेगी? और म्हारे घर की रिवाज तो म्हारे चालेगी, तेरी माँ तो ना चाले बेटा। तो माँ, हमने कौन सा रिवाज तोड़ दिया? और वो भी जिस हिसाब तै म्हारी माँ ने कही, हमने न्यूए करया है। बेटी, कम तै कम पाँच पाँच छह छह पीलिए मंगावैं हैं, क्यों औरां के ओढ़े राखैं हैं, उनके देणे हुए हैं। हमने तो एक एक पीलिया मंगाया है, इसमें तेरी माँ छिकली के? और जिसके ले राखे हैं, उननै के देवांगे? हाँ। सोच के तो देख। माँ, एक बात और, रजनीश की बहू ने थारे तै दो दो धोती पहराई थी और किसी भारी धोती थी वे। इब इननै थारे तै एक एक दी है, तो उन तै तो इब अपने घर तै करनी पड़ेंगी। और के? ये तो करनी पड़ेगी बेटा, इज्जत तो बचानी पड़ेगी। इब इसकी माँ ने कही हुई तो वो ही काम करेंगी, अपने रिवाज तो चाले कोनी आड़े। तो इसकी माँ तै बूझ ले नै बेबे फोन करके, यो के सांग सै उनको? बेबे, इब के बूझोगी, इब के संदूक भर के भेजेगी माँ तू भी? ना। तो भेज राखी होगी, उनमें तै दे देंगे। बिमला। वे ही अपनी तैयार करके ल्या रही हैं और। सुन, इब तो जो लिया ना, उन्हें चुप रहो। और जो अपने घर तै धरी थी ना, जो अपने पीहर तै आई है, उनमें तै दे दो, किमे आंट कोनी। कोई ना, चलो तुम भीतर बैठ जाओ, खड़ी भी भूंडी लागो, चलो। चलो। तेरा कौन बा? घणी स्याणी करती है। घणी स्याणी कोन्या माँ, यो तो रासा हो गया, न्यू थोड़ी होया करे कोई। जब तो कहूँ बात कर लिया बे, बे तो। और मेरी माँ का जिक्र ना करियो इन बातां का, उनके मुंह मोटे होंगे। अक म्हारे पै तो दांव खूब ले लिया, मुंह खोल खोल, इब इन पै मंगवाया कोन्या, किसे आगे इस बात का जिक्र ना करियो। या बात तू छोड़ दे बेटा। ए माँ, मैं जब थारे तै कहण लाग रही हूँ तो मैं क्यों जिक्र करूंगी? कोई पूछे ना, नको हमने तो रुपये लिए, वो तो ले आऊं सामान। हाँ, ठीक सै, ले मैं और किमे देखूं इनका तिल तागा। बढ़िया सामान बनवावांगे। उनका ल्यावड़ा हमने पसंद और बेबे, के रिश्तेदारी की राखणी होणा, अपनी इज्जत अपने हाथ हो। सही कहा, अपने दाबे कुकरे डाल दे भाई। ठीक सै विमला। यार, एक बात बताऊं, मैं कितना सब्र करूं एकली, मेरे यो समझ में नहीं आ रहा। और जब भी मैं रोऊं थी, एक घर की दो बेटी मत ना ल्याओ, न्यारे न्यारे घर की ल्याओ। तो किमे बात भी हुई होगी। बात सारी हो रही है, ब्याह वाले दिन के दोनों भाण चलाकी दिखाण लाग रही हैं। के चलाकी दिखा? मन्ने नू बताओ, घर में तीन बहू हैं, तो काम के तीन हिस्से होने चाहिए ना। फिर? अब तीनों मिल बांट के कर लें, पर ये तो दोनों भाण में को झाड़ू काढ़ेंगे ना, तो भी दोनों मिल के काढ़ेंगे। एक कमरा में एक ने काढ़ ली, दूसरी में एक ने काढ़ ली, और फिर वो ही काम गिणा दे ये। मैं पिस रही हूँ के एकली? तो तू फिलहाल तो किमे ना कहिए, नया नया ब्याह होया है, काल नै तेरे सिर बुराई बन जाएंगी। बुराई तो मेरे ही सिर बंधेगी, पर या इनकी गलती है। और या सारी चीज माँ अर काकी भी देखण लाग रही, पर वे किमे कह क्यों कोन्या? बोलना तो पड़ेगा उनने भी, और तेरे बस की ना तो मैं कह दूंगा जाके। दोनों भाण मिलके तो इस तरह रहेंगी, जाण तो एक ए थाली में खांदी होंगी, एक ए रोटियां में दो टुकड़े करती हूँ। खाण ने भी न्यारा न्यारा चाहिए, रुपये बरतण ने भी न्यारे न्यारे चाहिए, तो काम पहरण ने भी न्यारा न्यारा चाहिए। बस ये तो काम की एक हो रही है। अरे काम भी न्यारा न्यारा होना चाहिए। हाँ, तो वा बात कोई बोलणिया कोन्या ना, ज्यां तै या चीज हो रही है और उसमें मरना मेरा हो रहा है, और किसी का कोई फर्क ना पड़े। फिर तन्ने माँ तै करी बात? मन्ने कोन्या कही, वा ए बात सै, माँ का भी जी में नू आ जाएगी कि इसका सुहाण कोन्या इनकी देवरानी जिठानियां की। इब नू ना काकी भी भूंडा मुंह बनावेगी, जे किमे बात कहेगी तो। मेरी बात सुनो, थम आराम तै बैठ के उन तै नू ही बूझ लो, अक थम घर में रहो हो, थमने सारी बातां का बेरा है, कोई चीज कोनी लुक रही, फिर यो क्यों लाग रहा घर में? वे तो घसड़ देसी कह देंगी, नई नई बहू है। नया नया होया करे 15-20 दिन महीना, 8-9 महीने हो लिए ब्याह ने, इब के नयापण रह गया? बाहर बाजारां ताईं धक्के खाए। 2 साल ती नयापण रहे उन खातर तो। हाँ। तन्ने बेरा सारी बात। मन्ने ना बेरा, थम माँ अर काकी तै बात कर लो, और मेरे बस की बात कोन्या ये चीज ओटनी। ठीक सै, मैं कर लूंगा बात तो। हाँ, मैं न्यारा ना होना चाहती, पर समझा देंगी प्यार तै। कोई ना, पहले माँ तै कहूंगा मैं, वा समझा देगी काकी ने बड़े सिर। सब किमे दिखण लाग रहा घर में, पर माँ अर काकी भी नू सोचे है कि अच्छा चुप सै, कोन्या बोलदी, तो फायदा ठावां इसकी, इससे बात का, पर नू नहीं करना चाहिए किसे गैल। तो ठीक सै, फिर तू क्यों गरमा रही है इब? तेरे तै किमे काम बता दिया के न्यारा? काम सारा मेरे ही जी ने रह कर रखे हैं ये। तो सीधा घेर का सारा काम करूँ ना, तो इनका फर्ज बना है कि घर का सारा निपटा के रखें, पर कोई काम कोनी करके पूरा रखती। फिर अगाऊ कह्या कर इन तै, बड़ी नहीं तू सारे तै। कितनी ए कह लो भाई, बात घणी कहूंगी तो कलेश होगा, और उस कलेश का पहला आंगली मेरे पे उठेगी। जितनी ना करे, सिर पे खड़ी रहे, कत्ती नहीं करेगी। काम माँ ने करना चाहिए ना कि मन्ने। माँ, तुम घर में रहने लग रहे, तुम्हें दिखता कोन्या? वो प्रिया इतनी दुखी हो रही, थारे तै किमे कहवै कोनी, आके मेरे आगे कही है। बेटा, दिक्कत तो घणा ए सै, फिर मैं के करूं? माँ, या तेरी काकी है, या ए कहवै अपनी बहुआं खातर। काकी क्या था, मेरी बहू होगी आज वे, तेरे किमे कोनी। तू बड़ी सै बेबे, अर तू जाणे तेरा काम जाणे, इस घरवासा के बारे में मन्ने ना कहा कर। बिमला, मैं तो घणे दिन की देखूं थी, फिर मैं डरदी ना बोली, क्योंकि सारा काम है ना प्रिया करे है, वो तो एक काम के दोनों एक काम के लाग जाए हैं, बता। तो डर किस बात का है बेबे, कह देंदी। बस कोन्या बोल पाई। कोई ना बेटा, इब तन्ने कही है ना, इब मैं आप देख लूंगी। बेबे, आराम तै बात करिए, कदे गुस्से में जाके ना तड़ी पड़ी कर देवे ना। ना, इब मन्ने रोकिए भी ना, मैं किमे करूँ सही। ना काकी, फिर भी प्यार तै बात सुलझाया करें। प्यार तै मानण वाली ना है ये घंटा सी। वो तो के बतावां काकी। अर घर में कदे कलेश कोनी होया आज तक। बड्डी ने कै साल हो गया इन्हें, तो इब करे ही ना अच्छा कोनी लागे बेबे। ब्याह में देख ली थी, नू बोली मेरी माँ ने पूछांगे, एक सूट देणा तो दो। कोई ना। कोई ना काकी, सब की सोच न्यारी न्यारी है, ठीक है। अर बड़े सिर प्यार तै समझाइयो, मान जाएंगी, इसी बात ना है। ठीक सै बेबे, किमे तू कहिए, किमे मैं कहूंगी। हाँ। ठीक सै बेटा, कह दिए तू प्रिया ने, अच्छा। ठीक है। जा कर ले काम। हे भगवान। पूजा, वो तेरा जेठ जा है, एक बार मन्ने टिफिन में जल्दी दो रोटी पैक कर दियो। सब्जी क्या बनाई है? सब्जी? कुछ ना बनाया है बे। रोटी और सब्जी किमे ना बनाया है? इब तो दोनों जणी कासण धो के निमटे हां जीजी। हाय, रात के 9 बज रहे हैं और कद बनाओगे बेबे, 12 बजे? और मैंने सवेरे या बात कह दी थी कि तेरा जेठ की नाइट ड्यूटी है, रात ने जांगे वे। तो बेबे, थमने भी दिक्कत आवे, दोनों जणी काम लागी पाओगे, दो रोटी मैं सेक दूं। अरे तो तू भांडे धो थी, या बना लेती रोटी सब्जी। तो हम तो सारा काम मिल के करया करां। पूजा, मिल के क्यों है? न्यारा न्यारा क्यों ना करती थम? जब थोड़े कासण ना थे, सारी सिंक भरी पड़ी थी, एकली पे धुए हैं। चाहे किम्मे हो, कितने हो, एक लुगाई कर सके है ढंग तै। म्हारे पे ना हुआ, तो फिर तू कर लेती प्रिया, अपने आदमी की रोटी तो बना सके है तू। मैं भी थारे काम तै बाहर जा रही होंगी। हमने के बेरा कौन से काम तै बाहर जा रही थी? काम तै बाहर जा रही थी। थमने शर्म जमा तार के धर दी बेबे, और मेरी ना पार पड़े थारी गैल्यां, बता दी है बस। बेबे, इब तू घणी फालतू बोले है, काम किमे ना बोलते तो कती लंबी खिंच ली। कोई बात ना, इब तो मैं और बताऊंगी कुण फालतू बोला और कुण नहीं। मैं ही कोन्या रहूं थारी गेल्या सिर में। कोई ना, तू न्यारी हो जा, म्हारे कोई दिक्कत ना है। आप तो इसका न्यारी की लाग रही थी, जब तो हम आया, जब इतना हम खटाए कोनी इस घर में। ठीक सै, थम चाहो या हो, घर में जब बहू तीन है ना, तो काम के हिस्से भी तीन होने चाहिए। पर थम दोनों ने इसी चालाकी बरत राखी है, किसे ने जितण कोन द्यो। तू तो नू चाहवे है, नई नई बहू है, जिस तरह हम कहांगे उस तरह काम करेंगे। नहीं कोन्या, थमने सिर में खड़े कर राखे हैं। हाँ, कहने तो लाग रही। रुक तो, बाहर आओ थम। माँ। इबे लिगाई सिगाई करेगी और इसने आवे के है? करण दे जब, हम नहीं बता देंगे। मैं ना करती इनके डोकरे, और ना मैं किमे काम करूँ। माँ, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मन्ने माफ कर द्यो। मैं कोन्या राख पाई थारे घर ने एक बस। अर बेशक इब न्यारे कर द्यो, कोन्या पार पड़े माँ। बेटी, तेरे में कोई कमी कोनी, ठीक सै ना? इनने लागदी हो कोई कमी? आज तक कीड़ी का खुड़का कोनी होया म्हारे घर में। तू आई सै, आई तो ये सै न जब तो लाग रहा है रोला तो। जद रोऊं थी माँ मैं। के कहना चाहवे कि म्हारे में कमी है? और पड़ोसियां में कमी है, थारे में सै। तो माँ, या बात भी गलत है, हम दोनों जणी मिलके काम करां हां। मिलके काम वो होया करे, एक जणी रोटी कर ले, एक जणी सब्जी कर ले। नू कोन्या अक रोटियां के दोनों जणी मिलके लाग रही हैं। आए माँ, पहले क्या करया ना करती, जिस दिन हम आए थे ना इस घर में, उस दिन रोला कर दिया था इसने, कदे तीळां के ऊपर, कदे टूमां के ऊपर। हम तो थे कोनी जणू तो घर में। ए, अरे मेरा जितना तो ल्याओगी ना, उस दिन जोर भी पड़ेगा तेरा, समझ गई? एडी तो चोटी ताईं का पसीना होगा। ठीक सै, तू अपनी आली कर ले, तन्ने तो न्यारे करवाण के थे, और वो नाम टेक दिया म्हारे पे। बिमला, रोला खत्म करना है ना, तो घर के और जमीन के तीन हिस्से कर दे। हाँ बेबे, हिस्से तो होंगे, फिर तीन नहीं, दो होंगे। सही कही काकी, समझ गई मैं तेरी बात। खूब प्यार प्रेम दिखा लिया तन्ने भी। अर वाए कहा करें, जमीन जायदाद ने देख के तो अच्छे अच्छे रंग बदल ज्या। तू तो फेर टिकी क्यों थी एक जगह। इब देख लिया माँ, छोड़ दिया ना अपना हिस्सा, अपने बेटा कानी होगी ना, पर अपना तो किते किराए पर रह लो, कोई ना, खांदे कमांदे रहांगे तो और ली जांगी जमीन जायदाद तो। ए किसी बात करे बावळती, एक हिस्सा इनका रे, एक भाई का इसका। यो के मतलब होया? सुन भी लिया कर पहले। एक हिस्से में के होगा माँ म्हारा? हम दो जणी हैं, दो हिस्से करो म्हारे। आज ताईं तो तम दो जणी कोनी थी, एक के काम था सब किमे। तो फिर माँ, काम की बात है ना, जमीन जायदाद में तो बराबर की बट्टेगी बात हो। कोई बात कोनी, एक किल्ले में बोलिए दोनों जणी। ना माँ, हिस्से तो तीन होवेंगे, ना तो इस घर में हिस्से होवे कोन्या। हिस्से तो इब दो ही होवेंगे। थाम घणी दादी बणगी के, काम तो थाम एक करो, हिस्से लो थाम दो। माँ, तन्ने बढ़िया फैसला लिया हो, हिस्से दो ही कर इनके। हाँ ठीक सै तो, या तो इन्हें ले समझा, ना तो मार धक्के बाहर कर दूंगी, भूल जाएगी मैं, मेरे बेटे भी थे के। कर दे बाहर। हाँ। ना माँ। ना कोनी। तो इसमें बेटे का कसूर थोड़ी है, ये नौसिखिया यार इनका है। कोई ना, तो जाण दे बेटा ने भी, और है मेरे बेटा। ना, ना माँ, हम कोना करां या गलती और हम प्रिया, हम न्यारा न्यारा काम करवा लिया करांगे घर पे। हाँ, गलती होगी माँ म्हारे पे। हमने माफ कर दे माँ, म्हारे पे गलती होगी। गलती होगी। गलती कोनी इनको, हम घणी स्याणी होगी। बेबे, खुट्टा सी। वो कुकर कहा नी करे, जिसी पी दूधी उसी आवे बुद्धि। हाँ। माँ ने तो वाए प्या राखी है ना, घुट्टी। प्या राखी है। हाँ, तो वो एक काम करेंगी ये। इसकी माँ ने के कही थी, ब्याह में इनका बाबू आ जाएगा। कित सै वो बाबू, आज तक कोनी दिख्या। हैं, और गाड़ी भी मेरे छोरे पे एक सै, आधी आधी कर दी के उसने भी? हैं? ना माँ, हमने माफ कर दो, हम माफ कर दो। काम बांट दो अपना। सारी चीज मिले है ना टाइम पे। जै मन्ने एक जगह खड़ी पागी तम, या नी, मैं देखूंगी तमने। ठीक सै। और आगे तै नू नी सोचोगी कि या मेरी जिठानी दूसरी सै और या मेरी ताई सै। पहला ये सै अर बाद में मैं सूं। ध्यान रखिए इस बात का। ठीक। ठीक सै माँ, हो ले भीतर ने। हाँ? राजी सै नी तू? मैं तो राजी हूँ माँ, मन्ने कद कही या बात। हाँ बेटा, थारे बरगा तो कोई होना है कोनी। हाँ, इतना सीला मेरा बेटा और इतनी सीली। चौधर तेरे पे थी और तेरे पे रहेगी। बात चौधर की कोन्या, बात या है कि काम के भी हिस्से होने चाहिए घर में, एक माणस कोनी पीसे करे सारी चीजां में। अरे बेटी, चौधर भी उससे दी जाया करे जिसमें थोड़ा बहुत ज्ञान हो। कोई ना, थम बैठो, मैं चा बना ल्यूँ। हाँ, बना ले।